हाँ, त कृष्ण जन्माष्टमी के दिन भगवान राम के जन्म होए रहिस। राम भगवान के जन्म होए रहिस, राम भगवान के होए रहिस जन्म हे ओ दिन। दिमाग पागल के मारे। संगवारी हो, आप मन ल ना रामायण चालू करे से पहिली एक जरूरी बात बतात हों मैं, ठीक हे? त कथे नहीं कि अगर हमन दूसरा के अच्छा करबो, त हमर भी अच्छा होही कथे। निपोर नी होय, नहीं होय। काबर कि मैं हा कुकुर ला रोटी दे बर गे हों, ठीक हे, कुकुर ला रोटी दे बर गे हों, कुकुर रोटी ल छोड़ मोर हाथ ला धर दिस, धर दिस। तब रामायण ला चालू करथन संगवारी हो। का आप मन ला पता हे कि कृष्ण जन्माष्टमी काबर मनाए जाथे? नहीं पता हे ना, मैं आप मन ला आज बतात हों। कृष्ण जन्माष्टमी ओकर लिए मनाए जाथे, काबर कि ओ दिन माता कुंती के जन्म होए रहिस। अरे पागल, चल एला छोड़, ते बता कब होए रहिस तेला। हाँ, हाँ, मैं बताहूँ ना, मैं सुनात हों रामायण अब। त कृष्ण जन्माष्टमी के दिन सब घर कोचई अउ कुमड़ा साग बनाए जाथे। अच्छा, हाँ, कोचई कुमड़ा अउ बनाए जाथे, है नी, कृष्ण जन्माष्टमी के दिन। त दीपावली में का बनाए जाथे बेटा? हैं? साले, कुमड़ा कोचई बनाए जाही कोनो? खराब कर डरे हो। हाँ, त मैं बतात हों ना, त कृष्ण जन्माष्टमी के दिन धोखा कहूँ देना रिहिस ता जिनगी मा, काबर जिनगी मा आए ता फेर जिनगी ले जाए, काबर धोखा कहूँ देना रिहिस ता जिनगी मा आए ता। कोन धोखा दे हे तोला? दिमाग खराब करत हस। हाँ, हाँ, मैं, नहीं, कोई नहीं दे धोखा। चलो, चलो, हाँ, चलो, रेडी, रामायण चालू करो फट से, चलो, चलो। चारों भाई के मिलन होथे, राम, बलराम अउ कृष्ण अउ लक्ष्मण, ये चारों भाई के मिलन हो जाथे भैया हो नीलगिरी पर्वत में। अच्छा, त भरत शत्रुघ्न कोन हरे? भरत शत्रुघ्न हा, भरत शत्रुघ्न हा राम भगवान के ओकर फूफा के बेटा हरे ओमन हा। अरे फूफा के बेटा हरे ओकर, हाँ ले ले, ठीक हे, फूफा के बेटा हे भाई राम भगवान के। हाँ वो तहाने। चंदू। भाजी टोरे ल आबे ना, भाजी टोरे ल आबे ना, मोरे गाँव के ओनहारी मा, मोरे गाँव के ओनहारी मा। पूरा भाजी निकाल दूँ तोर, बता दी। अब हमन अंतिम पड़ाव म आथन, अल्प विराम में थोड़ा ध्यान दुहू। त भगवान राम ह ओकर बाद लास्ट में कंस के वध कर दिसे। एंते तेंते साले पागल हा। अउ भगवान कृष्ण ह रावण ला मारे, दिमाग खराब कर दिस। भगाओ बे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आशा करथों कि आप मन ला ये वीडियो पसंद आइस होही। अगर नहीं आइस होही त आप मन ला हंसाए बर मैं अउ कोशिश करतेच रहूँ भाई। त फिर संगवारी हो, आप मन से निवेदन हे कि वीडियो ला पूरा देखे करो, काबर कि मोर वॉच टाइम भी कंप्लीट होही, थोड़ा कम हे यार, त पूरा देख के मोर वॉच टाइम ला भी कंप्लीट कर दू। त अउ आप मन ला हंसाए बर मेहा एकर से अउ कुछ अच्छा अच्छा वीडियो लाए के कोशिश करहूँ। त फिर तब तक के लिए मया दुलार बनाए रखू, अपन आशीर्वाद जरूरी हे भाई। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन नेक्स्ट वीडियो में, धन्यवाद।